भारत मांय साड़ी एक पारंपरिक पिराण है, पण भारतीय महिलावां उच्छब रे मौके साड़ी पेरणो ज्यादा पसंद करे। सैंसूं सांतरी बात आ है के भारत रे हरेक राज्य मांय न्यारी न्यारी भांत री साड़ियां बणे और बाने पेरण में भी एक न्यारी कला और संस्कृति है। जियां कर्नाटक, राजस्थान और गुजरात आदि राज्यां री कई इसी पारंपरिक साड़ियां है जिकी आपकी न्यारी ओळखाण राखे। जे आपां बात करां राजस्थान री, तो राजस्थान भारत रो एकलपो इस्यो राज्य है जठे री वीर गाथावां रे साथे कला, संगीत, खानपान और पिराण देश दुनिया तांई मशहूर है। खास करके राजधानी जयपुर में आपने एक सूं एक टाळवी साड़ी मिल जासी। बंदनी सूं लेर ब्लॉक प्रिंटिंग और गोटा पट्टी तक री शिल्प कला री भरमार आपने अठे देखण ने मिले, जिकी कई पीढ़ियां सूं चालती आण लाग री है। राजस्थान री हरेक लुगाई रे संदूक और अलमारी मांय आपने अठे री कोई साड़ी जरूर निजर आ जासी। एकलो राजस्थान ही नहीं, आखे भारत भोम री महिलावां आपणे अठे री साड़ियां घणे कोड सूं पेरे। तो आओ जाणां राजस्थान री साड़ियां रे बारे में। कोटा री डोरिया साड़ी। कोटा में बणन आली कोटा री डोरिया साड़ियां देश परदेश साथे आखे जगत में आपकी पिछाण बणाई है। कोटा री डोरिया साड़ियां कोचिंग सिटी री चमक मांय चार चांद लगावे। कोटा सूं 15 किलोमीटर दूर कैथून मांय ए साड़ियां हाथां सूं तैयार करीजे। अठे रे बुणकरां री कारीगरी का दीवाना परदेसी भी हो रिया है। कोटा री डोरिया साड़ियां रो इतिहास 100 सालां सूं बेसी पुराणो है। कोटा डोरिया री साड़ी वजन में बहुत ही हुळकी हुवे। आने बणावण में असली रेशम रे साथे साथे सोने और चांदी री जरी भी काम में लईजे। सादी साड़ी बणावणे में 5 स्यूं 7 दिन तो बठे ही डिजाइनदार साड़ी बणावणे में 20 स्यूं 25 दिनां रो टेम लागे। सादी साड़ी रो शुरुआती मोल 1500 रुपया स्यूं शुरू हुवे, तो एक डिजाइनदार साड़ी को मोल लगे टगे 15 स्यूं 40 हजार रुपया तांई जावे। अबे आपां बात करां राजस्थानी लहरिया साड़ी की। राजस्थान री कला और परंपरावां मांय सबसूं ज्यादा सैंसूं सिरे बांधनी और लहरिया ने मान्यो जावे। कोई तीज त्योहार हुवे या पूजा पाठ रो काम, बान बनोरो हुवे, चाहे ब्याह शादी, जन्मदिन हुवे या सिर धोवण, महिलावां घणे कोड स्यूं लहरिया साड़ी पेरे। खास करके तीज त्योहारां री बगत हरेक लुगाई रो जी लहरिया साड़ी पेरण ने करे। लहरियो प्रिंट थार रे रेगिस्तान रो प्रतीक मान्यो जावे। जिण भांत रेत मांय लहरां बणे, उण भांत कपड़े मांय डिजाइन बणाया जावे। ए डिजाइन देखण में बहुत ही फूटरा लागे। पहलां तो लहरिये री छपाई मांय प्राकृतिक रंगां ने काम लईजता, पण अब मशीनां सूं लहरिये की छपाई करीजे। अबे आपां बात करां हैंड प्रिंटेड साड़ियां री। राजस्थान मांय हैंडीक्राफ्ट रो काम बहुत ज्यादा कर्यो जावे, जिणने करने सारू किणी फैक्ट्री री जरूरत कोनी हुवे, ओ काम हाथां स्यूं घर मांय कर्यो जावे। आजकल बाजार में बहुत सी महंगी और डिजाइनदार साड़ियां मिले, जिकी सेलिब्रिटियां री भी पहली पसंद बण री है। एकला सेलिब्रिटीज ही क्यों, राजस्थानी महिलावां ने भी ये साड़ियां बहुत चोखी लागे। आज भी राजस्थान रे घणकराक शहरां में लुगाइयां आपके हाथां री फूटरी कलाकारी सूं फूटरी फूटरी साड़ियां बणावे। ए साड़ियां सूती, साटन सिल्क, सिल्क और ऑर्गेंजा कपड़े री हो सके। आं पर न्यारा न्यारा डिजाइन हाथां सूं बणाया जावे। महिलावां और युवतियां ने ए साड़ियां बहुत दाय आवे। आं साड़ियां रो मोल 4-5 हजार रुपया सूं शुरू हुवे। अब आपां बात करां राजस्थानी लहंगे री। लहंगो एक प्रमुख राजस्थानी पिराण है, जिको महिलावां ने बहुत पसंद आवे। खास करके ब्याह शादी और त्योहारां रे मौके पेरीजण वालो पारंपरिक पिराण है लहंगो। आखे भारत में पेरीजण वालो पिराण है लहंगो। लहंगो एक त्रिभुजाकार या आपां कह सकां कि त्रिकुंटो फुल स्कर्ट जियां हुवे, जिणमें भांत भांत रा रंग और कटाव और डिजाइन देर बणाईजे। लहंगे रे साथे छोटी कुर्ती चोळी अर दुपट्टो हुवे, जिको महिलावां ने भोत ही फूटरो लुक देवे। आजकल नया डिजाइनदार लहंगा, लहंगा चोळी, गाउन स्टाइल लहंगा खासा पसंद करया जावे। आओ अबे आपां जाणां बांधणी साड़ी में। बांधणी कला री खासियत कपड़े ने रंगणे री है। इण में कपड़े ने बांध के रंगीजे, जिणसूं कपड़े पर भोत फूटरा फूटरा डिजाइन बणे। बांधणी प्रिंट री साड़ियां अर दुपट्टा सगळी देश दुनिया री महिलावां ने चोखा लागे। बांधणी प्रिंट री साड़ियां तो बॉलीवुड री हीरोइनां भी भोत सा मौका पर पेरी है। बांधणी प्रिंट री साड़ियां ने तैयार करणे में जॉर्जेट रो कपड़ो काम में लईजे, जिको पेरे बाद भोत सुहावे अर देखण में भोत ही फूटरो लागे। तो आओ अब आपां जाणां गोटा पट्टी री साड़ियां रे बारे में। गोटा पट्टी री साड़ियां में कोई वर्क या प्रिंट नी हुवे, इणमें गोटे री मदद स्यूं डिजाइन बणाईजे, जिणस्यूं साड़ी दिखण में भारी अर भोत जोरदार लागे। पण खास बात आ है कि आ साड़ी सिर्फ देखण में भारी लागे, पेरण में भोत हुळकी हुवे। गोटा पट्टी साड़ी ने शुभ अवसरां पर पेरणो शुभ मानीजे। गोटे री मदद स्यूं साड़ियां पर पक्षी, जिनावर, फूल, पत्ता समेत न्यारे न्यारे भांत रा डिजाइन हाथां स्यूं बणाईजे। आओ अब आपां जाणां अजमेर री मशहूर आरी तारी साड़ी रे बारे में। अजमेर शहर रा कारीगरां आरी तारी साड़ी रे काम स्यूं आपगे शहर को नाम आखी दुनिया ताईं पुगायो है। आ ई वजह है कि देश री हरेक कूंट स्यूं अठे आरी तारी रे काम सारू साड़ियां भेजीजे। फेर अठे स्यूं साड़ियां पर भोत ही फूटरा डिजाइनां में जरदोजी अर रेशमी धागा स्यूं सजार पाछी भेजीजे, जिणने अजमेर स्यूं बारे लोग भोत पसंद करे। साड़ी बणावण स्यूं पहली डिजाइन तैयार हुवे, फेर रेशमी तागो, जरी, सलमा सितारा, बेल बूंटा, कुंदन अर कसब आद रो काम साड़ी पर करीजे। साड़ी पर नग लगाणे वास्ते भी एक खास सुई काम में लईजे। काम रे हिसाब स्यूं एक पिराण ने सजावणे मांय लगे टगे 7 दिन रो टेम लाग जावे। आओ अब आपां जाणां मोठड़ा साड़ी रे बारे में। पारंपरिक मोठड़ा साड़ी लहरिये री एक भांत है, जिकी फूटरी और सांस्कृतिक रूप स्यूं एक खास पिराण है। मोठड़ा साड़ियां आपरे चुटीले रंगां, अबखी हाथ री कढ़ाई और समृद्ध सांस्कृतिक धरोड़ सारू जाणीजे। मोठड़ा साड़ी ने लुगायां घणी दाय करे, खासकर तीज त्योहारां रे टाणे मोठड़ा साड़ियां लुगायां ने घणी मोवे। आओ अबे आपां जाणां ब्लॉक प्रिंट री साड़ियां रे मिस। ब्लॉक प्रिंट या आपां कह सकां ब्लॉक छपाई राजस्थान में सईकां पुराणी है। इणी भांत स्यूं कागदां री छपाई भी हुवती। राजस्थान में ब्लॉक प्रिंटिंग स्यूं साड़ियां पर कई भांत रा डिजाइन तैयार करीजे। अठे आपरे दिमाग स्यूं नुवा नुवा चित्राम साड़ियां पर छाप के बाजारां मांय भेजीजे, जिणां री खास मांग रेवे। जिण रंगां स्यूं साड़ियां पर प्रिंटिंग करीजे, वो रंग भोत पक्को हुवे और साथे ही साथे हाथां स्यूं करेड़ी कारीगरी को तो केणो ही के। इण कारीगरी ने देखां तो ईं आगी मशीनां री छपाई भी फीकी लागे। आ साड़ी पेरे पछे डील पर घणी फूटरी ओपे। ईं साड़ी री मांग चोखी भली हुवे, क्योंकि आ साड़ी हाथां स्यूं बणायेड़ी हुवे। इणी कड़ी मांय छेकड़लो नाम है जरदोजी साड़ियां रो। तो आओ जाणां जरदोजी साड़ियां रे बारे मांय। खरे सोने स्यूं पलेटीजेड़े डील स्यूं घणो राजसी ठाठ के हो सके, पण इण राजसी शान ने बरसां पैली जरदोजी संभव बणा दियो हो। कपड़े पर सोने अर चांदी री जरदोजी री पारंपरिक कसीदाकारी रो काम भारत मांय मुगल काल मांय पनप्यो हो। उण बगत सिर स्यूं लेर गिट्टां ताईं जरदोजी वाळा पेरहाण शाही लोगां री शान हुया करता। पारंपरिक अर ऐतिहासिक रूप स्यूं जरदोजी रो काम फकत कीमती नगां अर हीरां रे साथे साथे चांदी रे तारां स्यूं हुवतो। जरदोजी रा दो भांत हुवता, कारचोबी अर कामदानी। कारचोबी जरदोजी मखमल अर साटण जिस्या मोटा कपड़ां पर करीजे। कारचोबी जरदोजी रो काम आमतौर पर जाकट, टेंट, साज सामान अर चानणा पर कर्यो जावे है। कामदानी जरदोजी घणी नाजुक हुवे, इणरो काम रेशमी अर मखमल जिस्या कपड़ां पर करीजे। दुपट्टा अर नकाब सारू इण काम ने सांतरो मान्यो जावे। आपणो राजस्थान भी कामदानी जरदोजी सारू जाणीजे। तो आ ही सा म्हारी खास प्रस्तुति राजस्थानी साड़ियां रे मिस। आस करां कि आपने चोखी लागी हुसी। तो अबे आप मने और म्हारी टीम ने दिराओ सीख सा। राम राम सा।